जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के नवा ब्लॉग में स्वागत हे। तो आज सुबह सुबह महूँ उठे हंव, तो देखत हंव कि ये ह रांधत हे भाजी के साग। कइसे? आय? लाल भाजी के साग। ओतका कन सब फेंकाथेच, समझ गेस? हव। अउ रात के लइका ल इही मारत रहिस गे। कोन झगरा होथे? रात के लइका ल इही मारत रहिस। त न चुकंदर? मारहा उरहा सब करहा चुकनू ला। त काबर? सोन देथे रात में। त? अरे। संगवारी हो, लइका ल मारथे हे, एला सोटबो हम मन अब। जा ततके तपत समझाबे नहीं करत हे एला। कइसे? समझ जा। चुकंदर, एती, कइसे रात के? गाड़ी ल बतावत। चाबी धरे के जान डरिस ना, ए दे। त कति गाड़ी? गाड़ी कहाँ है हो? हैं? कति? गाड़ी। वो देख, सब छिक गे त धीरे धीरे अब। सब सीख गे। त संगवारी हो, एकर उतियई ल देखव, ये अतका घाम म ओती घूमत हवय, ये देखिस त हे, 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 चालू। अउ अभी मैं अतका 12 बज गे, त पहली बार खाना खात हंव संगवारी हो। त तुमन पहली खाना खा डरे हो, समझ गे? अभी खात हंव। त संगवारी हो, एला कई घंटा होगे कहत कहत कि रोटी बना रे, रोटी बना, ऐसे कह के खपरा रोटी बनाना है संगवारी हो। ते परेशान करके रख दे हे, बनाबे नहीं करत। अब भी पूरा सो के उठिस हे लइका तक, अभी तक सोए हवय। कइसे? झूठ बोलत हे? कहानी बनाए? हैं? बनाए नहीं गा। रटा रट दे हत सब बने ल, बनाए ला जाही तेला होशियार मैं चल एक दे। नहीं सुते था, तय सदा दिन के लिए सो जा रहे। संगवारी हो, देख सकत ह तुमन ह, आटा ल गूंद डरे हे अउ आगी जलाल गे हवय अउ चुपके से गे हे। मैं एती देखत रहे चुकंदर सोए तेन ल, ते तुमन ल देखात हूँ का करत तेन ल। तो संगवारी हो, ये जल्दी जल्दी एती आत का चीज बर तेल मैं नहीं जानव, लेकिन तुमन ल मैं देखात हूँ। ये आगी बारे ल गे रहिस हे, एदे चूल्हा म आगी दगा डरे हवय। अब ये बनाही खपरा रोटी ला चूल्हा म, अच्छा मिठाथे अइसे कहिके। हमर छत्तीसगढ़ी परंपरा म संगवारी हो, तेल मैं कहे हंव, जब रोटी बनात हस त तैं ह टमाटर के चटनी भी पीसबे कहिके, त टमाटर नहीं हे, बहुत रेट हे अइसे कहिके कहत हवय। संगवारी हो, देखा एला, एह बड़े बड़े रोटी मत बनाबे, थोड़े छोटे छोटे बनाबे कहत हंव, त जल्दी हे मोल, जल्दी हे अइसे कहिके हे। कइसे? मुर्दा बनाए नहीं गा, काबर? का सोचत हे ते? त तैं ह नहीं सीखेस, तैं ह अपन मइके म रहे तू। आय? सीखे एक दिन म शादी हो गे। काय सीखे एक दिन म? त तोल कोन मना करे रहिस का? तैं शादी करीच ले, करीच ले, अइसे कहिके सुग्घर मस्त सीखे रहिते। आय? चुप रहे कर। का चुप रही, बता ना। संगवारी हो, एला अइसे लगथे जाने माने हे ना, अभी कतका पढ़त रहिस, 11वीं पढ़त रहिस, तब तेकर शादी हो गिस हे। ते मना कर सकत रहिस भाई कि मोला अभी शादी नहीं करना है, बाद में शादी करना है, अइसे कहिके। ये डटी मार के, "हाँ, चलो ठीक है, शादी होई तो चल।" शादी होई के घुमाही के शादी करे हे, एती तेती घूमबो के देखात होत ना ले, हैं? भई गे। के कस ला जानथच? त देखत ह, ओतके बस ला जानथच, जइसे कहत हे, त ओतका कन एहे म चुर जाही, ओतके लकड़ी अउ नहीं जोरते रे। अरे, अतके म तो अभी चुरा देख अभी। ओ। बी। सी। छी। देखा संगवारी हो, सीधा रख दी चबेला। भात डार के बनात हच। त चला संगवारी हो, मैं जात हंव अपन लइका कती, बाकी के वीडियो ला एकरे मुंह से शुभ जुबानी से सुनहा तुमन ह। कुछ नहीं सुना। सब सुनही। नहीं। हो, रोटी बन के तैयार हो गए हे। अब देखत हो कइसने रोटी बनाए हे। अरे नहीं सेकाए। सेकाए नहीं है, ऐसे कहत हे। अउ आगी ल थोड़ा जोर लेन रे, मैं कांदा ल लावा, कांदा ल डारबो ही मैं, वही कांदा ला। डाँड़ कांदा ला, ओला पैकेट में भर न पन्नी उन्नी में बे, नहीं तो पूरा लेहे हो जाही, तो पूरा चिट एहे हो जाही। हैं? काम हो गे त। एमे ला सुघर हिच ला अइसे मोड़ दे रहितिस। मोड़ के सीधा वो डाले रहितिस त तो ठीक है। त मैं लावा कांदा बीन के। जान त ग। जान गे। का कांदा ला डाल देबे मस्त बढ़िया। काट के डालबे त हो जही, नहीं त ज्यादा हो त आगी ओतके कन म नी उसना ही त। नहीं? कैसे? ओ देख, बेंदरा आगे। संगवारी हो, ए ह रोज के रोज पार्सल मंगाथे कुछ ना कुछ। ए दे कलेच, ए दे ओला मंगा दे घोंसे वाला। अउ मैं तुमन ला देखात हव अभी कहाँ गे हवय, बिना बताए 219 रुपया वाला काय मंगाए हे तेला। अउ बेटी से तेल मैं देखात हव, अउ काय मंगाए हे तेल देखात हव संगवारी हो। ए देखो, ए। ले, सोझे पैकिंग करके दे दे संगवारी हो, देखा मीशो से मंगाए हवय तेला। मंगाए हवय नहीं, मंगाए हच। अउ वो बने हवय, तइसे लगत हे, थोड़ा मजबूत टाइप के। हाँ, तागा। खोले के बाद पता चलही। अब खोल के देखा। संगवारी हो, देख सकत हो, मीशो से मंगाए हन हमन ह। ए दे सेव गारे वाला, ज्यादा महंगा के नहीं है, लगभग ए ह 219 रुपया के पड़िस हवय। अउ एल खोल के देखावत हे। मस्त हे। संगवारी हो, देख सकत हे, ए दे एला कैसे हे? मतलब बने मजबूत लगिस 200 रुपया में तो बने, नहीं तो बाकी इतनी कतका देथे, लेकिन छोटे हे। के ठा प्लेट हे? ये दू, तीन, चार, पाँच, छः ठा। छः ठा प्लेट दे संगवारी हो। तो बना के देखबो एक आध दिन। एक आध दिन का जे। आ, जे। संगवारी हो, संझा के बेरा म देखत ह, बरबट्टी ल कति फेंके हवय नौसियान मन ह, अउ कहाँ हे पता नहीं चलत हे इमन ह। बट्टी ल कोन फेंके हो मेरा ले लेके? हाँ, कैसे? चुकंदर, तैं हा? कैसे बरबट्टी ल फेंके हस ओती लेके? एला देखो हो, नींबू हमर कैसे होगे संगवारी हो। एखर त पूरा सुखा गे, पत्ता उत्ता सब हे, अतेक सुग्घर रहिस तेन ह। पानी पलोवत हे, देखत हे एला, दिमागदार इन ले। संगवारी हो, ओकर अम्मा ओ पार बाहरे ल गे रहिस हे, त एहू ओ पार चल दे हे ना, मड़िया के रेंगत रेंगत। अब देखत हे, अब ओती लाही त ऊ, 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 ऊ ऐसे करही। ऊ, ऊ, रेंग दे रे, ओ, स्माइल। ओ दे। देखा तो संगवारी हो, करुतिया ला अतकी जड़ नइ हे, अभी छोटे हे तेन मैं ह। ओ डब्बा के ढक्कन ला खोलत हे, अउ ए डब्बा ल धरे हे, ओमा डुमहा पानी के। देखत? अरे, अरे, अब ले ना। चल ओती खेलबे, चल। ए, मत ना गा, बिच्चे भरिस पानी ले। पते नहीं चल, चल, दे है। जाग गे त हे रे, ती हड़बड़ हड़बड़ करे है कन। आ? का दे दे। तो संगवारी हो, मैं तुमन ला देखात हूँ आज का साग रांधत हे तेन ला। तो आज रांधत हवय बरी साग रांधत हे, रखिया बरी, अउ एती आलू डाल गे हे, भूंजत हे, एला भूंज के निकाल डरे धुन का नहीं जाना मैं ह। अउ आज के साग ला मैं नहीं रांधत हूँ, आज के साग ला वही रांधत हवय संगवारी हो। आलू ल एकदम छील उल के बकायदा बनावत हवय, देखत ह तुमन ह। टमाटर थोड़ा कम हे, हमर एती ज्यादा 40 रुपया रेट चलत, तेकर नाम से कम हे। तुहर कति कतना चलत, कमेंट करके बताहू। ले न, का होगे त तैं आराम से भूंज, ओती बढ़िया से बना गा। कल असन, कल के साग अच्छा नहीं लगिस हे? मस्त लगत हे। लेकिन थोड़ा चिप्पुर हो गिस तेकर नाम से। लेकिन आजकल थोड़ा कम भूंजबे, जाने, मस्त लगना चाहिए।